तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर KP राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सब खातिर बिल्कुल हिट मेटर जातिवाद गाना लेके आ गए बनी। आजकल के सिचुएशन में सबसे ज़्यादा यादव जी के गाना चलता, तो वही पर बिल्कुल नया कंपोजिशन, नया कंपोज एगो यादव जी के गाना लेके आ गए बनी। उम्मीद करते हैं रउआ सबके बहुत पसंद है, बिल्कुल अच्छा लगी गाना। इससे पहले कहब रउआ सबके, अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया गाना नहीं मिलत, या रंगदारी सॉन्ग होखे, या लव सॉन्ग होखे, या सैड सॉन्ग होखे, या जातिवाद गाना होखे, रउआ के गाना नहीं मिलत, रउआ हमारा चैनल पे आ गए बहन। तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और बेल आइकन प्रेस कर दी कि कोनो भी वीडियो अपलोड कर दे सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके पहुँचे। तो आई देखिए आज के गाना कैसे बा, कैसन मैटर बा। रउआ सबको उम्मीद करते हैं कि बेहद पसंद आए। गाना के बोलबा भैया कि कांटा दुनाली लेके घूमे राइफल हो, एरिया के डांस सब करे ले कहल हो, जिला में चर्चा चलत आवे, जिला में चर्चा चलत आवे, खूनखार हवे हो, के न जानत आवे यादव जी के रंगदार हवे हो। आई देखिए के गावे के कैसे बा, कोना भाव में गावे बरोबर हम गा के बताओ कि कांटा दुनाली लेके घूमे राइफल हो, एरिया के डांस सब करे ले कहल हो, कि कांटा दुनाली लेके घूमे राइफल हो, एरिया के डांस सब करे ले कहल हो। ए सुनो कि जिला में चर्चा चलतावे, खूनखार हवे हो, कि जिला में चर्चा चलतावे, खूनखार हवे हो, के न जाने यादव जी के रंगदार हवे हो, कि के न जाने यादव जी के रंगदार हवे हो। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रुआ के व्हाट्सअप के जरिए फुल गाना मिल जाए बिल्कुल उचित चार्ज पे। इससे पहले कब रुआ सबके कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि भैया हम गायक नहीं, रुआ सबके खाली गा के बता सकिले, खाली से रुआ के समझा सकतनी। लेकिन मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, कुछ नया मैटर लेके, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहत नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।